राम राम थाने सारा ने, सुनीता बेनीवाल की तरफ हूँ घणी घणी राम राम। काल धोई मैं कणक, बहुत ज़्यादा गर्मी चढ़ गई और सुबह सुबह का टाइम 8:30 बजे को टाइम हो रियो है, तो गर्मी इतनी, तावड़ो तपाई तो तीखो। जेठ उतर गयो, अब साढ़ लाग गयो, तो मैं सोच्यो अब मैं तैयारी करन लाग रही हूँ। जियां सुबह वाली सफाई वाला काम होए बाद में ये काम गृहिणी करे, बा तैयारी करन लाग रही हूँ खाने की। तो यही मेरा काम है। और परसों जकी वीडियो लगाई तो भाई मैं थे कमेंट लिख्या, थे देख्या होला, थाने सारा ने पसंद आई। बाग को अच्छो लाग्यो सीन, बाग पसंद आयो कि निकी बातां पसंद आई, तो शुक्रिया। और बाकी एक कमेंट आयो, विक्रम गुजार के नाम हूँ शायद आईडी है, बेटो है एक बेटी है, तो बां लिख्यो भी आपां ने कोई सगे सगे मैं भिंडी काट भी, आपां ने कोई परिवार में रिश्ता के बारे में भी कोई मामो, मामी, बुआ, फूफा, चाचा, भी कोई हुए, जे रिश्ता समझ लियो, रिश्ता के नाम पर आयोड़ो है, भी इज्जत ना करे और आपां मान भी तो आपणी माँ बाप जितो देवां और फिर भी रिस्पेक्ट ना करे तो के करनो चाहिए, इयां सी पूछेड़ो है। तो देखो, रिश्ता है जका बहुत कच्चे धागे की तरिया नाजुक हुए और आने निभाण खातर बहुत कुछ सोचनो पड़े, बहुत कुछ सहनो पड़े और हर किंगे बात आ बस की कोनी। तो बाकी तो आप आपकी सोच हुए, लेकिन जिद तक मेरी सोच है, मैं थारे सागे चलो मुको बात करूँ तो मैं ई विषय पर, ई कमेंट पर ही बात कर लियूँ, विक्रम गुजार के कमेंट पर ही। तो भी रिस्पेक्ट कोन देवे, भी कितो ही आपां करां, मैं थाने सीधी सी बात मैं समझा दूँ, भी आपां किनी मान सम्मान देवां, वो आपां ने पीछे, आपां ने बींगे बदले में भी बा चीज कोन मिले जको आपां चाहवां। चाही चीज कदी किनी कोन मिले। और एक बात कहूँ भी जकी चीज आपां देवां दूसरे ने जकी आपणे कने होवे, अगर आपणे कने ना होसी तो आपां कठूं दे द्यांगा। तो थाने चाहे कोई रिस्पेक्ट करे, चाहे थाने कोई रिस्पेक्ट ना करे, थाने रिस्पेक्ट देनी है, थाने रिस्पेक्ट देनी है। भलाई ची बा थारे सागे ना रिस्पेक्ट को देनी है तो बाने अपना आप ही फील होवेगो इयां भी आपां ई सागे गलत कर्यो तो तन्ने रिस्पेक्ट देवे, थाने कदी मिले, कदी बात होवे तो जियां ई हिसाब हूँ बात करनी है, जियां एकदम एन सही बढ़िया तरिया हूँ बात करनी है, पूरे दिल हूँ बात करनी है, दिखावा हूँ बात कोन करनी, तो कर्म वास्तव में लौट के जरूर आवे। तो यही चीज है। आपां अब थाने ठा है भी मैं, थे भी पढ़ता होला, मैं भी पढ़ूँ। एक जियां गीता है, तो बी में ये लिखेड़ो है कृष्ण जी भगवान को भी, कर्म करो और फल की चिंता ना करो, तो कर्म लौट के जरूर आवे। और असल में जका रिस्पेक्ट ना करे, बां कन रिस्पेक्ट की कमी होवे, क्योंकि बां कन बा चीज होवे कोनी, ना होवे जद अगो बो कठूं देवे। और बांगी बात ने सोच के परेशान होण को तो कोई मतलब ही कोनी। मान लियो दो भाई है, तीन भाई है, तो बां कन आप आप को प्रॉपर्टी आप आप की होनी, आधी आधी होनी है, आप भी बात जाणो थे। लेकिन आ आपके मन की प्रॉपर्टी आपकी आपणी है, और इंगी मन की चाबी खुश रहण की आपकी आपणे कन है। तो इंग मतलब तो हो गयो भी थारी मन की चाबी थाने खुश बांगा हाथ में होगी, बां रिस्पेक्ट ना दियो तो भी मने रिस्पेक्ट कोन करे, तो बांगा हिसाब हूँ बे खुशी दे तो खुशी, बे खुशी ना देवे तो आपां उदास हो जावां। आ बात कदी नहीं होनी चाहिए। आपकी आ बहुत मोटी प्रॉपर्टी हुआ है, अपना आपने खुश रखण की। और आ हर घर की कहानी है, एक घर की कहानी कोनी। चाहे रिस्पेक्ट आप हूँ छोटा है बे ना दियो, चाहे बड़ा है बे ना दियो, आपां ने आपकी खुद की रिस्पेक्ट करनी है। फिर कोई चाहे कर्म लौट के जरूर आओ, थाने ठा ई है भी कर्म वास्तव में ही कर्म करो और फल की चिंता ना करो। गीता में लिखेड़ो है एक आपणे वो आ पुस्तक कृष्ण जी के मुख हूँ निकलेड़ो वो उपन्यास एक शास्त्र है बहुत बढ़िया, हर घर में पाई जावे, तो बी में ऐ चीज लिखेड़ी है। रखणो कोनी हुए, बिन पढ़े तो बिंगो लाइन एक ही चीज है बिंगो, भी कर्म करो और फल की इच्छा ना करो। तो थाने रिस्पेक्ट पूरी देनी है, चाहे बे रिस्पेक्ट देवे चाहे ना देवे। और द्योगा जकी थारे कने जरूर मिलेगी। थे बाने रिस्पेक्ट द्योगा नी तो बांगे थ्रू ना आसी, नी तो थारे कने ओ प्रेम है जको ओ और आवेगो। और जको मैं आ ऐसी चीज़ां करूँ हूँ, और जकी आपां ए जका धार्मिक पुस्तक है, जकी भी है, तो ए लिखी है, तो कोई बात के निचोड़ काढ़ के लिखी है। तो जद कह हर घर में गीता होणी चाहिए, तो गीता होवे तो पढ़णी चाहिए। तो मेरी तो आ ई राय है, बाकी थाने, थे मेरूं ज़्यादा समझदार हो और मन्ने इतो ज़्यादा ध्यान कोनी, लेकिन मेरे कन जकी राय ही भई कोई रिस्पेक्ट करो चाहे ना करो, थाने रिस्पेक्ट जरूर करनी चाहिए, क्योंकि बां कन रिस्पेक्ट की थोड़ी सी कमी है और बाने समझ आ जाएगी। और ना आसी तो वो बांगो कर्म है, आपां ने आपणो कर्म करनो है। आ मैं हरेक वीडियो में थारे सागे बात करूँ, परसों पल दिन बनाई बी में भी कर्यो और मैं बहुत बारी कह दूँ, क्योंकि जकी मैं अपनाऊँ, जकी मेरे कन आदत है, बा ई मैं थारे सागे शेयर करूँ। और जका कन जिको होवे, बो ही देवे। तो चाहे छोटो है, चाहे थारूं बड़ा है, चाहे थारा हम उम्र है, चाहे थारी रिस्पेक्ट करे, चाहे थारी ना करे, तो आपां ने कोई चीज़ अच्छो कह दे तो आपां राजी हो जावां, और कोई इयां कह दे अच्छो कोनी तो आपां नाराज हो जावां। इंग मतलब तो फेर सारो की है आपणो, तो आपां एक बस खाणो पीणो कर लियो और आ जीवन शैली में अपनाण ला रहा की कोनी भी बां कह दियो तो राजी, ना कह दियो तो फीका हो गया। आ चीज़ कोनी करनी, आपको कर्म करनो है और जको करांगा वो जरूर आवेगो लौट के। ईश्वर के घरे देर है लेकिन अंधेर कोनी, मायूस कोनी होण देणो, अपणा आप ने खुश राखणो है। और आ चीज़ां मने आ ई सीखण ने मिले और मैं यही पढ़ूँ तो मैं थाने बता दियो। तो अब मैं अठे बैठी क्योंकि पड़छियां में अठे सुबह सुबह हवा चाले, बियां ज़्यादा मां रहण लाजे नी तो गर्मी ज़्यादा लागे। फिर मैं सुबह सुबह एकर एकर सारा मकान खोल दियो, सफाई वगैरह हो गयो, कपड़ा धो लिया और काल मैं धोई कणक, 2:30-3 बजे धोई, 1-1.5 घंटो लाग्यो, लगभग 1 घंटो लाग्यो। तो फिर मको चक्की आसी 1-2 दिनां में तो पिसास्यां। तो इंग हिसाब हूँ मैंने इतनी बोली हूँ मैं, जिसी मेरे कन समझ है बा बिसी मैं थाने बताई हूँ। और थाने आ बात किसीक लगी, थे बताइयो, और अच्छी लगी तो भी बताइयो, और थाने ना लगी तो भी बताइयो, और थे रिस्पेक्ट दे के देखियो। मन ऊं देवो जरूरी, बांगे सामने कदी मिले थाने, फोन पर बात स्पेशल ना करीजे, पण जद भी थारे कन तो बाने इयां एहसास होणो जीवी, तैं तो ई सागे इतो गलत कर्यो या इतो अपमान कर्यो या तैं भी इन समझ्यो कोनी, या कोई चीज है जकी खा गयो, मान ल्यो कोई भी की बात में हो सके, तो एक दिन बांगे जरूर मन में पश्चाताप होसी, पश्चाताप होवेगे वो भी गिड़गिड़ाहट होसी, अंदर अपणा आप हूँ शर्मिंदा होसी वे। अर हाँ, हर घर की कहाणी है, रिश्ता नाता में नी, हर घर की कहाणी है। कोई 100 मूं मैं कहूँ आज के टाइम में 10 एक परिवार, 20% इसे है, जको सारा को बढ़िया सारी तरियां चाले, बाकी 70-80% परिवार आज के टाइम में देखा देखी में। और मुश्किल कद है, सच्चो इंसान होवे नी जद, और जद बी सागे धोखो होवे, और धोखो होवे जको तो होवे, बिंगी बुराई फिर वो जको झूठो होवे नी, वो फिर दूर और फेंके भी मैं अच्छा हाँ। तो आ के करे चुके की कोनी हुवे, आपणे ने घर नू बाहर सारो ठा होवे, आईनो लागेड़ो होवे, सारा ने सारी तरह हूँ जाणे, व्यवहार हूँ, बर्ताव हूँ, बोली हूँ, कहीं की माड़ो कोनी हुवे कोई। जब तक भगवान माड़ो ना कहे, अपणे मन नू माड़ो ना हुआ, माड़ो कर्यो ना तो माड़ो कहण आलो है कुण? तो अपणा आपने खुश राखो और आगे बढ़ो, बी रिस्पेक्ट दियो थे। अब छोटी सी बात है, थाने मैं एक बात मुंह पर आईड़ी के राखणी नहीं चाहिए। तो युधिष्ठिर और कृष्ण जी भगवान बांगो हिस्सो मांगण गया, हिस्सो मांगण गया तो भी पांच गाम दे दियो। तो बां दुर्योधन कियो भी पांच गाम छोड़ पांच सुई की नोक जित्ती जगह कोन दियां। जद बाने युद्ध लड़्यो, तो युद्ध लड़्यो तो बां धर्म को युद्ध लड़्यो। युद्ध शुरू होणो पहला जका होता रूल सागे सारा ने ठा हो भी बांगे खिलाफ आयो युधिष्ठिर, बांगे सागे कृष्ण जी भगवान आ, तो भी बे प्रणाम करता आपके गुरुआं ने, भीष्म पितामह ने, क्योंकि बा आपको धर्म कोन छोड़्यो। जद धर्मराज युधिष्ठिर केवे बाने, तो नी तो बांगे कौरवां के नाम के आगे तो कोई कोन लगावे धर्मराज। जीत तो बांगी हुई, थोड़ा बड़ा की कोनी हुवे। तो मैं आगे भी बतायो थाने, बांगो कोई नाम रखणो पसंद कोनी करे। थे जितनी भी मेरी वीडियो देखो, हर एक घर में मथरा के कई हो है। थे किंगो ही नाम सुण्यो होगी, बेटी बेटा गो, बहू गो, मथरा अर कैकई, ए नाम सुण्या, दुर्योधन है, दुशासन है, धृतराष्ट्र है, और पांडवां का नाम सारा रखे। तो नाम रखणो पसंद कोनी करे बांगो कोई। बांके कर्म करया नी जद बाने मिल्यो। तकलीफ होवे, मैं बात मानी, होवे तकलीफ, लेकिन बिंगो फल बहुत मीठो होवे। बात फिर बिंगी होवे। चार जणा जावे तो बात बिंगी होवे। भई ई सागे कितो धोखो कर्यो, तो भी ये किता थाने देखसी नी कोई, थारे परिवार में देखसी, बे तो जाणेगा जका जाणेगा, अपने परिवार में दूसरा ने ठा होवे भई कुण के सागे किस्यो बर्ताव करे, चाहे छोटो होवे चाहे बड़ो होवे, लेकिन दूसरो देखसी तो इयां केसी भई आ तो ई सागे इतो कर्यो, और ओ देखो थे भई ए संस्कार है, अर इने संस्कार केवे। तो छोटी मोटी बातां, दूसरा की बातां आपां दिल पर लगा के दुखी करके आपका शरीर ने और खराब कर दिया, फिर आ घर वाली गाड़ी कियां चाले? हंसता के अंदरूं खुश होवांगा नी जदी आपां काम कर सकांगा। और खुशी अंदर हुवे नी जकी खुशी हुवे, दिखावे की खुशी ज्यादा देर ताईं कोनी टिके। और बुरो करे नी जको, जको की कोई खावे, जका कोई चोट पहुंचावे बेमतलब गो, जकी ना होई बात केवे, तो बीने बो सोवे नी, चाहे भले वो कितो ही धार्मिक प्रवृत्ति में हो, चाहे कितो ही पुण्य करो, लेकिन बा बात बांगे दिल पर जरूर खटके, भई ई सागे तैं सही कोनी कर्यो। आ बात है नी जकी बो जीसी जद तक बिंगे दिल पर रहसी, भले ही ऊपरूं बो कितो ही कह चाहे बुरो कोनी कर्यो। तो आपणे इयां होसी भई चल जो बो फेर ही भूल जाए, लेकिन बो कदी कोनी भूले जको बुरो करे, जको अपमान करे। मेरी आ सोच है, थारी के सोच है, थे बताइयो। तो राम राम, थारो बहुत बहुत शुक्रिया।